हाँ तो देखिए अभी हमने की जाएगा फिल्म शूट पर, और शूट पर जाए खातिर तैयारी होके अपना द्वार पर बाइक लेके और बैठल बानी। ओकरा बाद देखिए फाइनली पहुँच गए नहीं हम रिवर फ्रंट पे, और रिवर फ्रंट पे बैठल बानी। अभी कुछ लोग नइखे आइल और कुछ लोग आइल बा, डीओपी लोग आइल बा। तो तक पीछे के नज़ारा देखी वो लोग तो दिखावता नहीं, पीछे के नज़ारा कुछ बा नज़ारा ऐसन, और ये आगे के भी नज़ारा बा, बहुत सारा नज़ारा जौन कि यहाँ के बहुत अच्छा लुक बा, अच्छा लुक बा। कैमरा भाई देखिए कितना बढ़िया बा, कैमरा सब बड़ा कैमरा है। बाद देखिए सीधा फाइनल पूजा चालू, सब लोग एक्ट्रेस हीरो हीरोइन सब लोग पहुँच चुकल बा यहाँ पर, और पूजा चालू बा और पूजा होता। ओकरा बाद देखिए मिठाई निकलाता, और आज विश्वकर्मा पूजा है।